आज सबसे पहले ये बताओ कि ये जगह ला आप मन जानथो का? तो जय जोहार संगवारी हो, मैं आ रहे हूँ अर्जुंदा बहुत दिनों के बाद में मोर गुड़िया संग। जी हाँ, आज चलत रहिसे भेद पिक्चर के शूटिंग, जेमे मन कुरैशी रही। वो पिक्चर शायद नेक्स्ट ईयर आ जाही संगवारी हो। त हमर सर ह हमला बुला रहिसे अर्जुंदा आ जाना कहिके, त शूटिंग चलत तेला भी देख लूँ कहिके। त मोर गुड़िया ह बस वी मन ला देखत रहिसे हवे कि कैसे कैसे शूटिंग होथे। बहुत खुश रहो। हाँ, बहुत खुश होवत रहिसे, मम्मा मैं पहली बार ऐसा देख रही हूँ कहिके। अउ ओकर बाद हमन ह थोड़ा से लोक रंग घूमे ला आ रहे हैं। लोक रंग भाई मैं विंचे के हरों, तभो ले मैं ह आज तक लोक रंग अंदर से जाके देखे नहीं रहे हूँ। त देखे हूँ तो बहुत अच्छा लगिसे। अउ मोर बेटी भी बहुत एंजॉय करिस हवे, वो ऐसे करे मम्मा तो मैं भी करूँगी, ऐसे कहिके वो बोलत रहिस हवे, लेकिन करिस तो नहीं है। अउ ओकर बाद में एती घूमे बर आ गे, तो वो खेलत रहिस हवे, मम्मा बहुत अच्छा लग रहा है। आते हमर सर है मिष्टी के नाना जी, त संग में घूमे हवन, बहुत अच्छा लगिसे। अउ आर्यन हा गाड़ी में बैठे गधू हा, वो नइ आव बोलिसे, त ओकर पापा अपन संग में गाड़ी में बैठाए ओला। तो हमर मिनी व्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दिहू। बाय बाय।